धन्य हो धन्य। पूर्ण ब्रह्म परमात्मा राम जी महाराज ने। धन्य हो धन्य। महाराज री कुदरत कला ने। धन्य हो धन्य। केवली भगवंता ने। धन्य हो धन्य हो। प्रथम वंदन देव जी, जिन दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सभी संत जन, अनंत कोट जन-सार। जांकी पसरज परसतां, हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित पति संगत साध री, आ जीवन मोक्ष सुख राम। नमो नमो सुख राम जी, राम संत गुरुदेव। जन राघो वंदन करे, चरण कमल की। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत। जन सुख सारण वंदन करे, आदि अंत के संत। सब धरती कागज करूं, सब बन कलम कटाय। सात समुंदर सही करूं, सतगुरु गुण लिख्या नि जाय। सतगुरु सुखराम जी महाराज। राम सभा में राम राम सा। महाराज रो ग्रंथ है परम पिछतावो। पिछतावो और परम पिछतावो। पिछतावा रे माथे भारी पिछतावो, उणने महाराज लिख दियो परम पिछतावो। इणमें आपां ने कांई समझणो है, ध्यान लगान एक एक शब्द सुणो, भले बाणी जी रा दो पेज ही हुणो, आपरे हेंगा रे समझ में आवणी चाहिए। बाकी तो दे दे किते पाना वाचो, समझ में नी आवे तो अपणे वो कार करने वाली है नहीं। कांई लिखे महाराज देखो, भगति बिसारी राम की, मानव देही पाय। पिछतासी सुख राम के, लख 84 माय। महाराज लिखियो, आपां मानखो मिलगो, पछे भी परमात्मा री भक्ति भूलगा, तो आपां ने कठे पिछतावणो पड़ी? लख 84 जूण में पिछतावणो पड़ी, भारी पिछतावणो पड़ी। क्यों? लख 84 जूण 43,20,000 बरस तक आपने भुगतणो पड़ी, जणे बहुत ही पिछतावणो पड़ी। इण वास्ते महाराज के अगर आप कने मानखो है, मानुष धन मिलगो, तो आप भक्ति करो ताकि आगे पिछतावणो पड़े कोनी। अब देखो, आपां कई जूण में पिछतावता, आज आपां ने देख परी ने जूणिया पिछता रिया है, परमात्मा राम जी, मने ही मानखो दो, मैं कांई करूं, थाली में रोटी जीमूं। अरे मने मानखो दो, मैं केला रा छिलका नहीं खान, केला री गिर खाऊं। आपां देख देख ने आज यही पिछतावो कर रिया है। अरे जणे लिखियो महाराज, जूण जूण पिछतावतो मानव देह के काज। राम सिंवर सुख राम के, ओ अवसर है आज। ओ परमात्मा राम जी, मैं बहुत जूण जूण पिछतावतो, अर पिछतावता पिछतावता आपां ने मानख तन मिलगो। तो सुखराम जी महाराज समझावे है, तू बार बार पिछतावो करतो जको तने मानखो मिलगो। अबे तू जल्दी जल्दी बेगो बेगो राम जी रो सिवरण कर ले, तो आगे तने पिछतावणो नहीं पड़े, नहीं तो और ही पिछतावणो पड़ी। लख 84 भुगत कर नर तन पायो नीठ। सुख राम राम सिंवरे नहीं तो पसवा पंखी कीट। कांई लिखे देखो महाराज, आपां हाव हकरा मानखा हां, पण महाराज लिख दियो, अगर आपरे पास में भक्ति नहीं है, सिवरण नहीं कर रिया हो, तो आप कांई हो, पशु, पंखी और कीट रे बराबर आपरी गिणती है। मत समझो कि मैं एड़ो, मैं यूं हूँ, सेठ हूँ, मैं वेड़ो हूँ। साफ साफ महाराज लिख दियो, आप तो पशु, पंखी, कीट रे समान हो, जब तक आपरे भक्ति नहीं है, जब तक। अब देखो, और कुण कुण पिछताई, ध्यान लगान सुणो। मरत लोक में मानवी, देव लोक में देव, सुखिया सब पिछतावसी, भूला हर की सेव। मरत लोक में आपां हां, अगर परमात्मा री भक्ति भूल गया तो आपां ने पिछतावणो पड़ी। और देवलोक में देवता भी आज पिछता रिया है, क्योंकि बांणी भक्ति सिवरण उठे वे कोनी। और सिवरण करणो पड़ी तो आपने मृत्यु लोक में जलम लेवणो पड़ी। जलम लेन भक्ति करो तो भक्ति हुई, बाकी आपरी भक्ति यूं हेवे कोनी। 84 बंचतो नर देही, अरे भगति काज पिछतायो। हल हुशियार करो नर सिवरण, ओ अवसर अब आयो। देखो, आपां 84 में हा उण टेम मानखा जलम री इच्छा करता, मनुष्य शरीर री इच्छा करता। अरे भक्ति नी करी ने पिछतायो। अरे आज मानखो मिलगो न भले भक्ति नी करे तो भले पिछतावणो पड़ी। हल होशियार, हल के जल्दी ने, जल्दी और होशियारी भजन करणो पड़ी। यूं आटी ओटी डाबाडोल में भजन करो तो आपरे भजन फळण आळो बिल्कुल ही है नहीं। हल होशियार करो नर सिवरण, ओ अवसर आयो। मानखो, मानखो, मानखो मिले, ओ मानखो मिलगो, अब भजन कर लो। अरे भजन नहीं करियो तो मानखा री जिंदगी इवी चाली जाई और आपने 84 में जाणो पड़ी तो पछे भले पिछतावणो पड़ी। इण बात रो ध्यान लगावणो कि तो ही कीं करणो पड़ जा, पण 84 में नहीं जावणो, आ काठी धार लो तो आपरो भलो हो जाई, और काठी नहीं धारो तो 84 तो आपरे वास्ते तैयार है। आगे और हमजावे। देखो महाराज जी इतनी जोरदार जोरदार साखां है और एड़ी भाषा में लिखियोड़ी है जो आपां ने हाव होरी सरल समझ में आवे। भटकत भटकत नीठ मिल्यो मानव तन अवतारा, सुरपत देव सकल सो वंश मिले न दूजी वारा। भटकता भटकता 43 लाख और 20 हजार बरस 84 में भटकिया। अरे ओ मानव तन अवतार बहुत दोरो मिलियो है। अरे सुरपत देव जिता देवता है स्वर्ग लोक रा, वे भी विचार कर रिया है, पण बाने भी ओ मानुष तन मिलण आळो है नहीं। अरदास कर रिया है, ओहो प्रभु मानव तन दीजो, अरे भरत खंड के माई, केवल भक्ति करां संत सेवा और करां कछु नाई। देवता अरदास कर रिया है, देवता मांग रिया है कि मने मानव तन दो, मैं केवली भक्ति कर और उण देश में जावां परा, मैं बीच में एड़ा लटका, मानव भक्ति हेवे नहीं। इण वास्ते महाराज देवता भी मानुष तन मांग रिया है। ओ हो प्रभु मानव तन दीजो, भरत खंड के माई। कठे मांगियो? भारत देश में। दूजा देश में कठी है तो भक्ति रो नाम निशान कोनी, भक्ति हेवे कोनी। अबे और बताओ, देखो, बालक तरुण बुढ़ापो बीतो, अजू राम नहीं गायो। 84 फिर नर तन जावे, चाम सोवनी जावे। कई लिखे, आ महाराज री घर री चाम सोवनी, केड़ो शरीर, केड़ो रूप। अरे परमात्मा री घर ऊं आपरे कोई प्रकार री कमी नहीं है। देखो, हालनी, चालनी, उठनी, बैठनी, कितनी में कदर है। एक पग आगे धरियो, एक भर धरियो, एक भर धरियो, और इवी कूद कूद दुबकी वगैरह थाने चालनी सिखाई देता। आ परमात्मा चाल घालता तो काई करता? मतलब घड़ो उछल ले जा सकता कई? टाबर ने खोळा में ले जा सकता कई? क्यों टाबर ने हमारे कुण खुद कूदे जण वे। अरे बुढ़ापा में जणी हेठा पड़ जावता। आपणी एड़ी चाल, एड़ी गति, कुणी में हाथ भेळो वे, पंजो यूं वे, आंगलियां दीवी कि और दियो, और दियो। परमात्मा री तरफ हूं आपरे वास्ते कोई प्रकार री कमी है नहीं। अरे भजन नहीं करो तो कमी किण में है? आपण में कमी है। आपणे विचार करो, और आ कमी निकालिया बिना आपरो भलो होण आळो है नहीं। बालकपणो गयो परो, तरुण के जवानी ने, तरुण गी परी, बुढ़ापो बीत गो। अजू आप कदी राम राम परमात्मा रो नाम ही नहीं लियो, तो कद लेवो भाई? 84 फिर नरतन पायो, चाम सोवनी जावे। ओ शरीर एक सोवनी चाम है, आ जाती रही। पछे अगर कोई आप दूसरी जूणी में जान रो जीव पड़ जाई, जीव हमारी कोई ने, कोई जानवर ने ले लो, गाय ने ले लो, हे गाय, अठी आओ, उणने बुलावां, हाथ फैला के थोड़ी बैठ, राम राम कर लो, तो वा राम राम कर ले ही कईं? क्यों कोनी करे? वो जीव है नी वो। पण आपणो जो शरीर उण कने है कोनी, जणे वा राम राम नहीं कर सके, प्रणाम नहीं कर सके, संतां री सेवा नहीं कर सके। अब देखो, आषाढ़ रा महीना री बात लिखी महाराज, संसार दृष्टांत हाथे है। आषाढ़ रा महीना में जोरदार अगर बरसात वेगी वे और खेती बाई वे, तो कईं वे खेती री कोई कमी रहे कईं? कोई कमी नी रहे। कि बा बेला पुल एड़ी है। पण समझणो आपणे है, आज आषाढ़ री बेला आपणे है, क्यों आपण कने मानखो शरीर है। लिखे देखो महाराज, आज आषाढ़ू चाम सोवनी, समझ बीज नहीं बायो, अंत काल कातिको करसो, अरे बिना भजन पिछतायो। देखो, टेम तो अगर बीज नहीं बाई, कल बावां, कल बावां, जिते कईं वेई, खेत हूक जाई, पछे बाई तो ही उगे कोनी। अरे पछे पिछताई। आज देखो, एड़ा टेम तो खेत बावे जगह तो बाड़ा रे महीने चारो नाखनी, ट्रैक्टर बेग देवनी जगह ही नहीं है, भरी जावे। अरे दूजोड़ा तो पहाड़ के मारे तो बाड़ो बोरड़ो पड़ियो है, हाव, कईं करां। अरे भाई साहब, आप टेम मते बायो कोनी, इण वास्ते आपणे टेम मते भजन रूपी बीज बाई दो, भजन बिना पिछतायो। आगे लिख दियो बस संसार दृष्टांत, आपां ही भजन बिना पिछतावां तो पछे आपणे भी आई हालत है जाला। महाराज बार बार भजन रो कह रिया है। अरे भजन करना में आपने लागे कईं है, कोई पैसा टको खर्च होणो काम नहीं। आपने तो खाली टाइम निकालनी है। सुबह वेगा उठ जाओ 1 घंटो, और 1 घंटो शाम रा राम राम कर लो, तो आपरे कितने ही राम राम हो जाई, और आपरे वो मानखो मिल गयो, इनो गुण परती जाई, और आपने गोता कदे ही पड़े कोनी। हमें देखो महाराज, एक सब दृष्टांत आपण मत आपण समझनो है। जहाज रो दृष्टांत दियो, जहाज अगर समुद्र रे बीच में गी परी, और बा जहाज बीच में फाट गई है, तो कईं वे, कईं वे? जहाज में पाणी बड़ी और जहाज डूबी। अगर देखो टिंडो वेवणो लिख दियो तो नी, तो जयसिंह जी बां कपड़ा रो बूंदड़ो घाल देता, कपड़ो करनी है तो खमीज फाड़नी बूंदड़ो घाल देता कि बचणो जरूरी है। पण फाट गई, जणे आप कठे हांदा लगाओ, कठे कठे कारी लगाओ, ये तो जहाज में पाणी भर जाई। अरे आपणी जहाज फाटिया, इण जहाज रो दृष्टांत से मत ध्यान लगाओ। आपां भजन नहीं करियो, सिमरण नहीं करियो, तो आपणी उम्र चाली गी वी, आई जहाज फाटनी है। लिखे महाराज को, जहाज फटिया जल थाग नी आवे, आबो फटिया नहीं थूणो। आबो फाट गयो तो आप थोको लगा सको, थोड़ो लगा सको, पाणी बंद करनो है। अंत काल ऐसी विधि बरते, से नर भगति विहूणा। अरे अंत काल में आपरी एड़ी विधि बरतीजी, आपरी ओ शरीर रूपी जहाज फाट जाई, तो इण जीव ने डूबणो पड़ी, भक्ति नहीं कर सको आप। इण वास्ते भजन कर लो, भक्ति कर लो, सिमरण कर लो। अरे एड़ा संतां रे शरणे जाओ, जिऊं आपरो ओ मानुष तन है, जिकरो भलो हो जाई जीवन। हमें देखो, आपां समझना जाणा, सब बात है कि भाई अंत समय जमड़ा लेवने आई, जको जमड़ा रो केड़ो रूप है, केड़ी आंख्यां कित्ती कित्ती मोटी है, केड़ा दांत है, कईं हुवे। बे आई जणे पछे पिछतावो ही कि मैं तो लेवने आई, टाइम I गया, मैं कईं करां। अबे तो कीं हुवे कोनी, क्यों ठेठ छाती में आन ऊभ गया तो। महाराज निशान दे दो। देख दूत मानव पिछतायो, अंत काल अब आयो। सुकृत क्यों नहीं राम संभाल्यो, अरे गर्भ कोल बिसरायो। राम जी राम। महाराज जी के देखो, सुकृत रो काम करियो नहीं, अरे राम राम नहीं करियो, गर्भवास में हा उण टेम आप कोल करिया, बे कोल आप सब भूलगा, तो पिछतावणो पड़ी। आपां गर्भवास में हा जणे कई कोलियो करी देखो, ऊंधा लटकता कीचड़ में मुंडो दोरा हा जण वे विचार करियो, हो परमात्मा राम जी, मने जल्दी बारे काढो। लिखे देखो महाराज, पसवाड़ा फिरता नहीं, हाथ पाव बंद माय, बार निकालो साहिबा, पल भर भूलूं नाय। कितनी एक पलकी आपने नहीं भूलूं, पलक कितनी आ पलक खाली, इतनी पलकी मैं आपने नहीं भूलूं। अरे पछे कांई करो, भजन नहीं करे, है भूलड़े ही बैठा हो नी। और लिखे देखो आगे। 8 मास गर्भ में बहुत दुखी है जीव, अरजी म्हारी सांभळो, सांसो सांस सिंवरूं पीव। ओ परमात्मा राम जी, मने जल्दी बारे निकालो, म्हारी पुकार सुणो, म्हारा आवाज सुणो। मैं एक सांस ही राम राम बिना खाली नहीं जाऊं दूं। के ध्यान लगाइए, भूल जाला? के नहीं भूलूं। के दस्तखत कर, आपां सबां रा उठे दस्तखत करियोड़ा है। ध्यान लगा लीजो। आप जाओ जिण टाइम बताईजो के भाई पूछजो के म्हारा दस्तखत करियोड़ा की जगह है सा। आपने बताई, टोटल बात बताई, पछे बाद में आप जठे ने भेजना, जठे ने भेजी। गर्भ कोल बिसरायो, गर्भ रो कोल भूलगा। एक आठ पोर रा कित्ता सांसा है? बता सको, हमेशा संगत में सुण रिया हो। 21,600, 21,600, एक आठ पोर रा सांस है। आपां उणरो ध्यान नहीं करियो और एक दिन भजन नहीं करियो तो 21,000 सांस रो आपरे माथा माथे एक दिन रो देवाळो है। देख लीजो, आज तांई री उम्र में कितो देवाळो होगो, ढिगलो तेल तारण रो लागो है, इतो मोटो ढिगलो आयगो पाप रो। अबे कांई करो? अरे महाराज, वे शरण में जाओ, हा और उतरे, कीकर उतरी? अणगिणती गिणती नहीं, राम नाम की जोड़, सांस उसास में होत है, सिंवरण सितर किरोड़। अरे आप कने महाराज री विधि राम नाम करो तो एक सांस में कितना नाम आई? 70 करोड़ नाम आई। अरे बाने तो एक सांस में एक नाम ही दिन किरायो देवणो है, बाकी आपरा पूरा ही तो आपरे कने रही। लारलो कितो ही अगर भूल में देवाळो वेगो है, आप लारे रेगा हो, तो आप धीरे धीरे करता करता पूरो देवाळो उतार सको राम नाम रो। इन कोड़ी रो किरायो है 21,600। एक आठ पोर 24 घंटा रो आपरे वास्ते किरायो लियोड़ो है। और जीव अलग है और शरीर अलग है, आपने किरायो मिलियो है। ई तो अगर किरायो नहीं चुका सको तो मूल मांय मिनखा देह हारी, अरे ब्याज में 84 जाई। मूल में तो मिनखा देह हार गया, पाछी आपने मिलने वाली नहीं है। अरे ब्याज में 43 लाख और 20 हजार बरस तक आप घूमता रहो, फिरता रहो। देखो, गायां बदमाशी करे जकर हाव नीचे हिंगड़ा में राड़ी बांधे, एक पग रे बांध दे, बाहर बांध देखी मैं बांध दे। कांई करी बा, कितनी दोरी चाली। अरे ओ तो भुगतणो है, करणो कांई है। इने भुगतणा रे वास्ते आपां परमात्मा री भक्ति कर लो, ताकि 84 में जावणो काम पड़े कोनी, कोई भुगतणो पड़े। आगे देखो महाराज जी के धर्मराज जी कने आपने लेखो भरणो पड़ी, पूरी पूरी बात रो कांई करणो पड़ी। जणा आपां गर्भवास में कोल करे, जणा आपां जलम वियो। कीकर वियो? मरत लोक में जलम हुयो, आवाज हुई दरगाह ताई। कठे परमात्मा घर आवाज हैगी के फलाणा फलाणा जीव रो जलम हेगो है। ओ शरीर रो नाम पछे पढ़ाई, 5-10 दिन बाद रे मांयने पढ़ाई, बामण ने पूछा करां, ओ नाम वरतो हेगो, ओ यूं वेगो, ओ वेगो, पछे शरीर रो नाम पढ़ी, पण जीव रो नाम अलग है, वो पहले ही उठूं भेज दी, नाम लिखीजे आपरो। मरत लोक में जलम हुयो, आवाज हुई दरगाह ताई, तीन नाम भगत रा लीना। कितना नाम लिया? तीन नाम। अरे भूलगा छिन माई। जको सब जणा आपां भूलड़ा हां, मैं भी आपरे भेळो ही हूँ, मैं न्यारो नहीं हूँ। कठे जावता, दोटा ठोकता न कठे करता न कीं करता, ओ महाराज रो ज्ञान हाथे आय गयो, जिणूं आपां सब जणा न्याल होयोड़ा बैठा हां। हमें धर्मराज आपरो लेखो मांगी जण कांई करणो पड़ी। यूं री यूं मोटी मोटी मूछां रे विराजमान है धर्मराज जी। बे मुंडा आगे जान जमड़ा आप बेने पेश करी आपने। पेश करी जणे कांई करी, बा जमी एड़ी है, एड़ी जमी है, जको आपने उठे झूठ हमजीज कोनी, झूठ वेज कोनी। बंद की करियो? लाइट गी परी, या पछे वो इन्वर्टर उतर गो वेला। एड़ी जमी है, जको आपां अठे भूल जावां, पण उठे आपां बिल्कुल ही भूलां नहीं। कांई वे देखो, बोले। अबार आपां अठे कोई 20 बरां पहली, 25 बरां पहली, 50 बरां पहली एड़ो कोई काम करियो उल्टो सीधो, आज आपां सब उण बात ने भूलगा, याद नहीं है। पण जिण टाइम धर्मराज मूंडा आगे जावोला, बे कही फलाणी फलाणी साल इणी उम्र में थे एड़ो काम करियो, के हाँ सा करियो। क्यों उठे याद आ जाए, वा जमी भी एड़ी है जो आपने याद आई, अरे एड़ो काम करियो, के जणे ओ रस्तो, अरे बापजी, इमें तो दुख घणो है, इमें क्यों भेजो? के तू दुख में जावे जेड़ो धंधो करियो है। लिखे महाराज देखो, राम किसी को मारे नहीं, नहीं हत्यारा राम, अपने आप मर जावसी, कर कर खोटा काम। काम खोटो करणो होईज कोनी। आपां कोल करण आयगा, जको आपां खोटा काम करां जणे तो आपां ने मार पड़णी ज है भाई। देख लो, विचार कर लो। धर्मराय जब लेखो मांगे, अरे किया कोल चितारो। थाने कई कई कोल करेड़ा, चितारो मतलब याद कर ले। लीला पाव करे मुख कालो, सिर पर मुगदड़ मारे। कांई करी आपरा? लीला पग करी, कालो मुंडो करी, अरे माथा माथे एड़ा मुगदड़ ठोकता ठोकता आपने उठे ली जाई। देख लो, गति आ है भाई, ध्यान कर लीजो। ने जणी इने डरूं भजन कर लो, तो आ थोड़ी कड़ी नजरूं देखो तो जबड़ा धके ना आ जाए, नेड़े नी आवे। आप कने बड़े जाई। ज्यूं हमार कोई मल्ल आया हुए, कुश्ती उणे के इने कुण भिड़े भाई, हाडका भंगावणा थोड़ी है। और ताकतवर है वो कांई करे, जणी कमीज खोल दे, ले उरो। आप ताकत बणाई लो, आप भजन री ताकत बणाई लो, तो जमड़ा आपरे नेड़ा कदे ही आवे ज कोनी। ओ महाराज रो हेलो मारणो है, महाराज ने पुकार, महाराज आपने हेलो मार मार कह रिया है, आप पुकार कर अर भजन करो, आप बलवान बण जाओ, तो जमड़ा आपरे नेड़ा नहीं आ सके। महाराज और कई दृष्टांत दे देखो, एक एक साख महाराज री बड़ी जोरदार है, ध्यान लगाओ। अगली साख केड़ी आई, अगली केड़ी साख आई, मन में कोड राखो तो बात आपरे हृदय में जमी, नहीं कोड राखो तो आपरे आटी आटी हुणीजी तो बात आपने कोई याद भी नहीं रेवे। हंस हंस किया छूटे नहीं रोया। आप हंस हंस उल्टा सीधा कर्म बणा लिया हो तो आप रोएगा तो भी छूटने वाली बात है नहीं। हंस हंस किया छूटे नहीं रोया, अरे किया कबाड़ा हाथा, घड़ी घड़ी दम दम का लेखा, अरे चित्रगुप्त का खाता। देखो, आप एक क्षण भर भी ऊंधा नहीं हो। आपरे अठे कुण बैठो इण खावा माथे? कुण बैठो है? चित्र। और इण पाड़े गुप्त बैठो है। वो चित्र रो काम है लिखणो और गुप्त रो काम है निगाह राखे। एक हरफी कम नी लिखण दे, एक हरफी बत्तो नी लिखण दे। देखो महाराज जी, कुदरत तो देखो, परमात्मा आपने हाव ही कोनी भेजिया है। अबार आपरी कोई फोटो कठी आयगी वे न कह दे मैं फलाणी जागे गयो ही कोनी। अरे भाई साहब देखो, मिनखां रे बीच में आपरो फोटो है, पछे आप नट जाओ कई? कीकर नटो? ये चित्रगुप्त रा खाता हाथों हाथ लिखीज रिया है। आज आपां कने फोन हूँ फोटो भेज दां, पइया भेज दां, और कीं कर दां, पण इण दोनां कने पहले ही कंप्यूटर लागोड़ो हो, सीधो धर्मराज रे खाता में लिखाई देता। हंस हंस किया छूटे नहीं रोया, हंस हंस ने कबाड़ा कर लिया, किया कबाड़ा हाथा, एड़ा मोटा मोटा पूड़िया री मारवाड़ी केवते कबाड़ो करणो आयगो। कबाड़ा हाथा करिया, घड़ी घड़ी दम दम का लेखा कितो, घड़ी दम दम पल पल री बात है, दोनों लिख रिया और पल पल री बात उठे भेज रिया है। धर्मराज जी आपने जान सब बातां पूछ री है, धर्मराज जी रे आदमी राख्योड़ा है। अब देखो, एक चोर रो दृष्टांत दियो है। आज चोर कुण हा? कुण है, बता सको? अरे परमात्मा रा घरां आपां चोर हां आज। आपां खुद चोर हां, कई कोल करियो और कर कई रिया हां, जण चोर में कमी है कई की? लिखे महाराज देखो, अरे चोरी करना, चोरी अगर चोर घर में घुसे और घरधणी नी जागे, जण तो उणने कई बण जावे, मौज बण जा। और जागो न पकड़ीजो जण आगली लारली है कढा ले। लिखे महाराज जी शांतिदेव देखो, आपां ने कई भांतूं समझा रिया है। पहुंच्यो धणी चोर पिछतायो। अबे कई करां, अबे पकड़ीजगा। पहुंच्यो धणी चोर पिछतायो, माल पराया खावे, तोड़े शीश नाक कर काटे, भसमी खाल भरावे। उणने पोटो पाटो कोनी राखे पछे। पछे मोहल्ला रा भेळा उपरांत हाकरो जी ने इलाज करे कि बार बार भळे किणी चोरी करी, जणे बहुत पिछतावे, जुलम हैगा, पकड़ीजगा, पकड़ीजगा। पण आपां चोर परमात्मा रा घर रा आपां हां, जाज फाटणो डिस्टाक आपां ने माथे, खेती रो आपां ने माथे, और ए कबाड़ा करिया आपां ने माथे, चोर रो डिस्टाक भी आपणे माथे है। आपां परमात्मा रा घर रा मोटा चोर हां। अठे तो छोटी मोटी जेल हुई जा और कोई भेळा when डंड घालो छोड़ दे और कीं कर दे, लेकिन आ चोरी के लिए तो आपां परमात्मा रे घर छूटण आळा हां कोनी। आगे कई लिखे देखो महाराज, बहुत जोरदार जोरदार दृष्टांत दे रिया है। एक बादशाह रो घर और पिंजारा रो घर जोड़ जोड़ो हो। किणो? बादशाह और पिंजारो। पिंजारो कुण हुवे? जको रुई रे पिंजरे को काम करे जको। वो शाम रा आपरे हिनाणा पाड़ा करन 4 बजता ही आपरे तेल फुलेल लगा परो निकले बाजार मांयने, कणे किण खूमचा में तो कीं खावे न, किण खूमचा में तो कीं खावे न, मौज मस्ती और फिरे। बादशाह री हुरमा देखे उणने, के देखो केड़ो फिरे, वो आजाद है, और मैं पर्दा में हूँ, मैं दुखी हूँ। अगर मैं पिंजारी होती तो मैं भी इण हाथे फिरती। बा विचार करन के यूं नी करो, पिंजारा रे घर में बड़ जाओ आपां। आपां ही मेरे हाल मौज करां, नट बंदूकड़ी बंदी उड़ा। यूं करती करती विचार कर बा, देख लो, ध्यान लगान सुणजो। आज पिंजारी कुण है, आज बादशाह री हुरमा कुण हां, इण बात रो थाने विचार करणो है। और सुणता भी रहो और विचार भी करता रहो। प्रसंग उत्तर चाल रियो है। जणे कई करियो, बा जोरदार धन री पोटली बांध परी, अर बा राड़ी री इसारे इसारे नीचे उतार दी। किण घर में? किण घर में उतारी? पिंजरा घर में उतार दी। अर बा राड़ी हेर हेर भाई उतर पिंजरा घर में बड़गी। बड़गी। क्योंकि बा घूमणे वास्ते चक्कर में ने। अब जित्ते वो माल पया टका हा, जित्ते तो बा मौज कर लियो, और पया टका अब है कोनी, जणे पिंजारो कहे, ले मैं काम कर। बा कहे, मैं तो बादशाह री हुरमा ही। मन राम जी राम। मारे तो कपड़ा ही दूजा धोवता, मने हिनान दूजा करावता। मैं कई करूं? मारू काम वे कोनी। के बादशाह रे घर में ही जित्ते बादशाह रे घर में ही। आज मारे घर में तू आज पिंजारी है, तू काम कर। नी काम करे तो वो कई करे? उण दे पाड़े। लिखियो महाराज देखो, बादशाह की हुरमा होती, अरे लागी लार पिंजारा, पड़ी पिंजारे पछे पिछताई, जल में गमायो जारा। आज आपां परमात्मा राम जी रा अंश हां, किणा? परमात्मा राम जी रा आपां अंश हां, और पिंजरा रा बार बार, बार बार फिरता फिरता पूजा कर रिया, कठे कीं करां, कठे कीं करां। कणे भोपो जी कीं बताई दे, कणे कीं बताई दे। हम क्या हूं तो तीन वार पूरो है, हम के हुक्म कोनी यो। अरे हुक्म कई बार बार लाणो पड़े, करणो पड़े कई? आ पिंजरा री बात है, आपां खुद बादशाह री हुरमा हां, ओ जीव बादशाह परमात्मा रो राम जी रो है, और दूजोड़ा लार लार फिरने ढूका। तो पछे कई वई, आपां ने पिंजार पड़ी, ए जमड़ा ठोकी, उण टाइम पिछतावो करां, अरे, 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 जुल्म हैगा, उण टाइम भक्ति कर लेता, आपां बादशाह री हुरमा बण्योड़ी रहती, तो मौज करता। आपां बादशाह ने छोड़ दिया, मोटा बादशाह आपणा, और दूजा ने लारे गया परा, तो आपां ने पिछतावो करणो पड़े। और लिखे आगे देखो, आन जार को फिर फिर पूजे, अरे हरि सूं बेमुख होई। परमात्मा बेमुख हैगा आपां। गिन काजिण तिण की जोरूं पतिव्रता नहीं कोई। गिनका एक बड़ी भारी मोटी वेश्या ही, आप कई बार सुणियो होला। आपां कई बणगा आज, कई बणगा? आपां सब गिनका बण्योड़ा हां। आज अठे कोई गेलो पाणी पीवणियो, गवाड़ी में बदमाशी करण आळो, गांव में रोळो मचावणियो आदमी एक्सीडेंट है चलगो हुवे, तो दूसरे दिन उणने थान थाप देवे। थापे कोनी थापे? पछे आपां बेन लार बड़गा होलो। ओ बापजी, आगो पगरे खोले, थार तो मार तो थे ही जो। अरे थारा भला वे, ए थारा कठूं आया जड़ जड़े ही, काले भी खत्म ही है। अर मैं आप मानन बेगा, डरन ढूका। क्यों डरो? डर किना है? देखो, असली अगर औरत वे संसार री बात में तो लुगाई ने डर आपरे घरधणी रो है। जेठ नी बणे, देवर नी बणे तो कांई हो जावे, अलग वेन बैठ जाओ। अरे घरधणी तो अलग नी वे सके। इण वास्ते परमात्मा राम जी रा हां आपां, मने भूलगा, कठी रा कठी फंदे में पड़गा, न कठी रा कठी फंदे में पड़गा, परवाह नी करां, कठनो जावा। आगे कांई लिखे देखो, इतना जोरदार जोरदार महाराज दृष्टांत है, आपां ने एक एक समझणो पड़ी। अबे बिणज रो दृष्टांत दियो, बाणिया रो दृष्टांत दियो, कोई व्यापारी दृष्टांत दियो। व्यापारी अगर ध्यान लगान व्यापार नहीं करे तो कांई हुवे, घाटो पड़ जाई। 50,000 में होदा में गमा दिया, 20,000 में गमा दिया, थोड़ा को में गमा दिया, करता करता आपरी पूंजी, इवी आपणी पूंजी है। आपणे कने कितनी पूंजी है? संगत री बात हमेशा ध्यान रखो, कितनी पूंजी है? 77 लाख और 76 करोड़ आपणी सासा पूंजी है। महाराज टोटल गिनती कर दी, 77 लाख और 76 करोड़ आपणी सासा पूंजी है। तो भी कहां सा म्हे तो गरीब हां, कणे राम राम करां, कणे करां, पड़पच लागोड़ो रेवे। बेटा चार है, चारां रे मकान बणावणा, जिते पोता मोटा हैगा, ब्याव करणो, पोता री मकान तो बणावणे पड़े, क्यों माहे ठेको उणे है। अरे थारो ठेको पूरो कर, दूसरे ठेको पूरो मत कर। तू थारो तो कम से कम विचार कर ले, ठेको पूरो कर ले, कांई कोल करना आया। पण बे कोल से भी भूलगा। अरे भूलगा जैसे तो फोड़ा है। कांई लिखे देखो, बिणज ठगावे बाणियो पिछतायो, अरे नरतन नाम विचारिया। ओ नरतन राम नाम नहीं करियो भूलगा तो आपने पिछतावणो पड़ी। ज्यूं बाणियो व्यापार में ठगीज गो, उणी प्रकार आपां ठगी जावांला। इनो ध्यान राखजो। कह नहीं सके मन ही मन सींझे, साजी सो दे हारियो। अगर वो बाणियो कोई ठगीज गो है व्यापार में तो कांई करे वो? बहुत होशियार है, बिल्कुल बैठो रहे चुपचाप, बोबाड़ो नहीं करे। बोबाड़ो करे तो कहते अरे हेर जी दिवाली आएगा, कोई दुकान में तो जावे न, कोई माल देवे न, कोई पाछे वो बात हेवे। बोलो बोलो बैठ रही, वेगो जो वेगो। यूं करता करता बाणी इतना होशियार पाछा बाहर ले जावे। धकला होदा में बाल हो जाई। इण वास्ते आपां ही लारू अगर कोई भूलगा हो, कोई बात में उम्र निकल गई 5-10 पर, 50 पर, तो पाछी हुदार लो और भजन कर लो। हाली टाइम है। अब देखो और पिछतावो दृष्टांत दियो है, सेमल रा फूल रो, सेमल रो फूल वे, उण माथे बैठो बैठो वो कठे दूजे का जावे कोनी चुगो करने, सुओ नु रुखाळे कि वो पाके जणे खावां, पाके जणे खावां, पीळो पड़ियो पाकियो, अन टूंच मारी के हमें ठीक खाई लो। मैं कांई निकल गई, कांई निकली? रुई निकल गई, खावे वाली चीज कोनी निकली। जणे पिछतावे रे, इतना दिन या भूखा भूखा इने रुखाळियो, इण पर और कठी जावता तो और कीं खाई लेवता। आ सब आपणे होते है, आपां कठीने रुखाळी करां कि नी, कांई करां, कांई करां। काच महल कूकर पिछतायो, यूं ही भूख भूख मुआ। काच रा महल ने कुत्ता ने घाल दियो है। कांई करी वो, कांई करी? उण आपरी खुद री छाया ने देख देख वो लड़ी के अरे आ कुण आईगो, ओ कुण आईगो। और वो खाणा पीणा भूल जावे। अरे भुसतो भुसतो करतो करतो वो यूं ही खत्म हो जावे। अरे यूं ही आपां भुसरिया हां, नावेक नावेक जमी रे खातर, नावेक नावेक बात रे खातर आपां करां, वो यूं कोनी, वो यूं कोनी, वो यूं कोनी करता रो। अबे देखो, एक दृष्टांत और दियो है, ये खटका में की गड़बड़ है। कांई दृष्टांत दियो देखो, पिणियारी दृष्टांत दियो, पिणियारी रो। देखो, पहली तो हमें तो बटन दबावता ही घड़ा में ठेठ पाणी पिंडा में जावे और टंकियां ऊपरे भरी जावे। पहली पाणी लावणो पड़तो, नाडी हूँ बेरा कोटो लावणो पड़तो। जणे बा पाणी ने जावे, पड़ोसण ने आपरे बच्चा ने भळायो, छोटो टाबर है। के देख मारे रोम ढूक जाला, मने थोड़ी जेज लागी, थोड़ी तू निंगे राखजे, तू पाणी जाई, मैं थारा टाबरां निंगे राख लेऊं। बा पाणी लेन आवे, बा कांई करे, विचार करे रे, ऊपरा परी दो घड़ा लिया कोनी, पाणी हाउटो आ जाई, कई दूरी गंदो मिट जाई। बा लेन आवे, हाव कने आवरी ठोकर खायगी वे, कांई है घड़ो नीचो हो जा, फूट जावे, दोनों घड़ा फूट गया। देख तो दो तो बर्तन गमाई दिया। आज तो बर्तन घर में है कोनी, पहले 20-20, 25-25 बर्तन राखता, डोडा पाणी राखता, आनी पाणी निर जाला। जणे महाराज लिखे देखो, गागर फोड़ चली घर रीति, रीति यानी खाली। अरे पिछतावे पणिहारी, खोयो द्रव जन्म यूं। देखो जन्म लिख दियो पाछो। जन्म यूं हारियो, ज्यूं जुआ खेल जुआरी। जुआरी कांई करे? लुगाई रे गहणो अडाण धर परो वो खेलने जावे। के जगह अड़े एड़ा मामला हो जावे। अरे पाछे वो जुआ में बड़ा हार जावे। जिन बा रकम यार कोल कोल धर जावे, रकम ही हो जावे। जो अपनी जिंदगी जा रही है, उम्र जा रही है, इण वास्ते महाराज लिखे, राम जी राम। बा मन में विचार करे पिणियारी के मैं दूजा टाबर भुलान गई, मारे घड़ा दो आया फूट गया। अब कांई करां, जिम देखो एक दृष्टांत है। ध्रुव पहाड़ राते बिरखा हामी जी, बिरखा हामी जोरदार। एड़ी ढाणी ही जरा 4 किलोमीटर, 5 किलोमीटर पाणी आगो लावणो पड़तो। बा विचार करियो रे, घर रा हैंग बर्तन धो धुवान धर दो, आप बरसात बाहर आइन पाछा हैंग पाणी छाण छाण में भर लेवां। पाणी हो थोड़ो घणो, थोड़ो घणो, लोटो दो लोटा हो जो कोई बहुत ढोल दियो है। ढोल ढुलान बर्तनां ने धो धुवान गन्ना मांडन तैयार कर दिया। के आ आई, आ आई। बरसात कांई करियो, बिजली चमकती चमकती धीरे धीरे चमकणी बंद वेगी। कोई पाणी आयो और कोई बरसात आई। अबे बा पिछतावे रे, रात रा 5-7 किलोमीटर कटने जावां पाणी लावणे, नहीं जणे छाण छूण कम से कम जग दो जग तो पाणी हैंग बर्तनां में भेळो करन काढ़ लेता। जणे उन बहुत पिछतावणो पड़े। इण वास्ते और परम पिछतावा घर ते पूरी पूरी पिछतावा री बातां लिखियोड़ी है। आज आपां यूं करता करता हैंग घड़ा धोन धर दिया, हाँ, वो यूं कर लेवां, वो यूं कर लेवां, और आखिर में आपणो हेवण आलो की बात नहीं है नहीं। पर मुलका पंछी पिछतायो, मेरो मीत न कोई। दूर दिशांतर यो घट घाटा, संग भी एक न दोई। अगर पराया मुल्क में एड़ो कोई पक्षी आन बैठ गयो है, तो वो कांई करे? उणने कोई है ही कोनी मित्र मिलणा, किण कन जार बैन कांई बात करे न कांई करे। और दृष्टांत आपण मते है, काले आपां पक्षी उड़ परा ने एड़ी जगह जान बेवां, जन्म लांला कठे, जगह रा कोई प्रकार अता पता ही नहीं है। आज देख लो, कोई गाय ब्याय गी हुवे तो कांई ढंग हुवे, कठे बिचियो पड़े, धूड़ा रे मांयने पड़े। अरे जन्म तो यूं पांखां बारे नाख्यो है, ऊभी ऊभी गाय रो खांचियो तो नीचे पड़े, बापड़ो जोर पड़े। आपणे मानखा में आ गति है कांई? केड़ा ढंगू राखे, लुगाई के भाई दे क्यों राखणी, बलती लगाई देला, यूं होणो, यूं करणो, यूं करणो, यूं करणो। बेने कोई यूं है न कोई यूं है। कितो लाड प्यारो राखे। गाय 2 घंटा रे बाद में टोगड़ा रो पग आगो बांध दे, गाय हुड़का करे, मनु लंबो मुंडो करे, पण लाड प्यारो ने नहीं कर सके। चार बातां है लाड प्यारी, ध्यान लगाइयो, जको आपां ने मिले सब, और एने एक भी मिलानी नहीं है। गाय गोद में लेन बोबो दे सके, टाबर ने हिनान करा सके, माथा हाथ पैर मोड़ मोड़ा हिनान करवा, हिनान करा सके? नहीं करा सके। एड़ा जीवां री गति है। आज देख लो, कांई ढंग ढालो है। राते बरसात दिन चेर मेर बारियां बंद करन मांय बड़न बैठ गया। ये जानवर कांई ढंग हो? और हियाळा में कांई ढंग है, बड़ा कांई ढंग हुई। माने उठे गरमड़ा के छीणा पड़ी, कुत्ती ब्यायगी। ध्यान लगा हुणजो, देखो गति देखजो जिनावरां री। कुत्ती अठने एक थपी, अठने एक थपी, बा पीछे ब्यायगी। दो कुकरिया आंख्या खुलिया कोनी, ब्यावते चूं चूं करता करता अठी थपी रे पीछे पड़ गया। अब कुत्ती रो मुंडो पुगे कोनी, पाछी लेन आ जावे, पुगे कोनी, किकर लावे? एन बेने के जको गम कोनी, पाछा गिरे किकर? कठने जावणो, कठने तो आंखें बंद ही, कठने जाओ। चूं चूं करे, मने ठा पड़ी यार, कुत्तिया कई रोवे, कई रोवे, कई रोवे। जणे दो थपियां ऊपर भी दो लगोड़ी। बे थपियां ने आगे लीवी, बे बेचारा ने बारे काढ़िया, बारे काढ़िया, चूं चाड़ करता दो कुकरिया। बेने कांई गति देख लो, कांई वेती कांई। जन्मता ही मरतो लिखोड़ी है बेने जय सिंह जी। अगर ठा नहीं पड़े तो। तो एड़ी गति में आपां ने नहीं पड़णो, आपां ने परमात्मा री भक्ति कर लो, सिमरण कर लो, ताकि आराम ही मिली। के तो आप उण देश में जाओ परा, और नहीं जणे पाछो कांई मिली आपने, कांई मिली? हैं? मानव तन मिली। धन्यवाद है आपरे माँ बापां ने जो संगत री पे याद राखो, हामी देखां के कोई ठा ई कोनी की। जणे इणो मतलब खमा घणी री बात मत राखो। आप अगर भक्ति करन के तो उण देश में पूगा, नहीं जणे कांई भाई, हाथों हाथ मानखो। कीकर? अगर आदमी बच्चो दो विषय में फेल हो जावे, उणने कांई मिले? कांई मिले? सप्लीमेंट्री मिले, उणने पूरो फेल नी करे, एक बार ओसाण देवे। आप भक्ति करता करता बीच में आपरो कोई कारण शरीर बरतीज गो, जीव छूट गो, आपने छोड़णो पड़ी, तो आपने गुरु महाराज तरफूं हाथों हाथ मानखो मिली। अमर पट्टा लिख देवे म्हारा सतगुरु, जे कोई शरण में आवे ओ। अमर पट्टा लिख देवे म्हारा। आप गुरु महाराज रे सामर्थ गुरु शरण रहो। आप भक्ति करता करता बीच में आपरो शरीर बरतीज गो, तो आपने हाथों हाथ मानखो या उण देश में जिणने अमर देश में उठूं जीव जलमणा मरणा में पाछो धरती माथे जलम लेवण ने आवे कोनी। तो हेंग भलो कोनी। और नहीं जणे परो 84 में उल्टा सीधा खाओ। अबार आपां ने कांई खावां, केला री गिरियां गिरियां खाओ और छिलका खाओ, दावां ने खावणा पड़े। भाई कठे नाखेड़ा, कठे धूड़ा माथे नाखेड़ा खावणा पड़े बेचारां ने। ओ दुख मोल मत लो। इण वास्ते करणो कांई है, भक्ति कर लो, सिमरण कर लो। खाली राम राम ईज तो करणा है, कोई पेट को खर्च करणो कोनी, दियो अगरबत्ती करणो काम नी। आप तो सिमरण करो और राम राम करो। 1 घंटो सुबह बेगा उठ जाओ और 1 घंटो शाम रा मोड़ा हो जाओ। इता में आपरो भलो ही भलो है। अरे पछे करां, पछे करां, काले भळे काले, काले भळे काले करता करता आपरी उम्र पूरी वेगी और आप खेजूर ज्यूं खाली गया परा, तो 84 में जाणो पड़ी, भुगतणो पड़ी। 84 रो नाम लेवता ही कांई वे शरीर रा रूंगटा ऊभा हो महाराज, 84, 84। इण वास्ते आपां ने महाराज हेलो मार रिया है, आपां माथे कृपा करी, दया करी, और पोथी जी महाराज लिखन गया परा, नहीं लिखता तो बोलो थे कांई पढ़ता, और कीकर वो मार्ग होता। कितनी दया करी आपरे माथे। मास्टर नौकरी नी लागी, मास्टर पढ़े नौकरी लागी, नौकरी लागी मतलब कांई होच होने, पण बच्चा रो होच करे कि म्हारा जेड़ा जेड़ा बच्चा लाग जाई तो म्हारो भलो हो जाई। यूं महाराज आ बात लिखे, लारे जीव बहुत दुख पाई, और निज भक्ति कर उण देश में आ जाई और जीव मोक्ष में जाई। आगे कांई लिखे देखो महाराज, अब ठगनी बात लिख दी है हो। कांई लिखी, अगर आप प्रयागराज गया और उठे आपरो थैलो चोरीज गो और जेब कटगी तो कांई करो? पिछतावणो पड़ी। अरे ध्यान कोनी लगायो, पया हैंग एक जगह राख दिया, अलग अलग राखता तो कीं तो बचता लारे, अबे कांई करां, पिछतावो करणो पड़ी। जो लिखे महाराज, ठगां ठगायो मुसाफिर रोनो, अरे द्रव्य संच्यो हम खोयो। झूठ कपट कुमता ठग लीनी, काम विषय रस भोयो। आपां के में ठगीज गया? झूठ बोलणा में, कोई ने दूजोड़ा ने ठगणा में, अरे कई प्रकार री कुमता करणा में आपां लागा, जिते आपणी उम्र पूरी होगी और करता करता कर्मां रा भारा माथे बांध लिया, तो आपां ने आखिर में पिछतावणो पड़ी। सतगुरु शब्द दियो नहीं सिंवरियो, अरे गाफल जलम गमायो। झूठी घणा गांव में रोली, लारे खेत चिड़कलियां खायो। अबे उण हींटियां ने तोड़ उरी ने जो थ्रेसर में घाले तो धान वे तो निकले। अर पाकती वाला रे बोरियां भरीज गी। क्यों? वो रुखाली करी। चिड़िया ने खेत खावण दियो कोनी। आपां ने रुखाली करनी पड़ी, भजन रूपी तो आपणो भी ओईज खेत है हो। टोटल बात फिर गिरन बाल दृष्टांत को आपां ने मत बातड़ी आवे। आपां ने नहीं ठगीजणो, आपां ने खेत ने चिड़िया नहीं खावण देणो, तो बचाव कर लेवां, नहीं तो बचाव होने वालो है कोनी। सतगुरु शब्द दियो नहीं सिंवरियो, हाव गाफल गमाई दियो। अरे झूठी घणा गांव में रोळी, कोई झूठी गप्पां मारे। दूसरे का डबजा डबजा तो हाल मरारी तो हुणी कोनी। भाई उन्नू। जिते करता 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 खेत लोग खायगा, जिते आपां ने करता करता उम्र बीत गई। अब उम्र बीत्या पछे कारी लागण आळी है कोनी। हमें देखो कुण पिछतावो करी? मरत लोक में मानवी पिछताणा, देवलोक में देवा। भक्ति हीण सभी पिछतावे, भूला हर की सेवा। देखो महाराज कांई लिखे, मरतु लोक में आपां पिछतावां, कणे पिछतावां, कणे पिछतावां? जिण टेम आपां 84 में पड़ जावां, जणे पिछतावां। आगे कांई समझावे, देखो ध्यान लगा लगा सुणो। ध्यान समाधि सजे कोई साधु, अरे देवलोक में जावे। कठूं जाई? आप भक्ति करो, सिवरण करो, उण देश में जाओ। कीकर जाओ? ज्यूं सपनो देखां कोनी देखां, इणी प्रकार आपरी सुरता देखी बो देश। आज भजन करे जका उण देश में जावे, सुरता देखे। राम जी राम। सुरता में बो जाई, जण जाई कठूं? देवता रा देश रे बीच में जाई। जण देवता पिछताई के देखो, ए आपां ने बीच में मरतु लोक में मानव ऊंचा जा रिया है और आपां अठे बैठा हां, बे पिछताई। लिखे महाराज देखो, ध्यान समाधि सजे कोई साधु देवलोक में जावे, जिनको देख करे अबलेखा। आपां ने संतां ने देख बे अबलेखा करी के देखो आपां ने बीच में है, उण देश में जा रिया है और आपां अठे लटक्योड़ा बैठा हां, आपणो भक्ति हेवे कोनी। इंद्र लोक में सेज सुधर्मा, जां जन बैठे जाई। इंद्र लोक में बे बैठा इंद्र, के म्हारा आसण में बैठो, आगे मत जाओ, बैठो अठे। देवी प्रश्न करे मिल बूझे, देवी उत्तर लाई। देवता प्रश्न करे आपस में, देखो आपां केड़ा बैठा हां, ए मरतु लोग भजन करना आपणो ऊपर जा रिया है। बे दूजोड़ो कहे, कांई करां, आपां एड़ो पुण्य करियो, एड़ी भक्ति करी, जिणूं आपां देवता बणगा, देवता री भक्ति फळे कोनी। हमें आगे लिखे देखो, अब महाराज लिखे, लोक मोटो कियो है, देह मोटी की है, अरे नाम मोटो कियो, जको ध्यान लगा सुणजो। लोगां को लोग बड़ो, देही को है देहा, नावां को नाम बड़ो, सेवा में की सेवा। देखो चार बात रो प्रसंग है ओ। सेवा मोटी की है, शरीर मोटो कियो है, अरे लोक मोटो कियो है, और तन मोटो कियो है। ओ प्रसंग है। तन मोटो कियो, बता सको? हाथी रो घणी मोटो शरीर है, वो मोटो है? नहीं। मानव तन मोटो है, मानव तन में सब कुछ कर सको और दूजा तन में कीं करीजे कोनी। पाछे लीजिए उत्तर लिख दियो। मरतू में मरत लोक बड़ो है, देह में नर देहा। अरे नामां में बड़ो राम नाम है, सेवा में संत सेवा। संतां री सेवा कांई करणी? सेवा कित्ता प्रकार री वे बता सको? कित्ता प्रकार री वे? दो प्रकार री। मैं आंगळी पहले यूं भी कर दी, क्यों कर दी कि टाइम खराब है, बता तो सको कोनी। याद रखो संगत री बात, दो प्रकार री सेवा। की की सेवा? एक परम सेवा और एक साधारण सेवा। साधारण सेवा रे मांयने आप मकान दे दो, खेत दे दो, गहणो गांठो दे दो, और कीं दे दो, बा आपरी हावी साधारण सेवा भी है। अरे कई साधारण बताओ, 2 तोलो होनो दियो, आज लाख रुपयो लागे, हाल ताण साधारण ही लागे, पण बा बिल्कुल ही साधारण है। अरे तो तोला 2 तोला री बात कोनी। धर्मीदास महाराज लिखियो, कंचन मेर सुमेर है, गज हस्ती रा दाना, कंचन मेर सुमेर है, गज हस्ती रा दाना। जोड़े गायां ही देवो दान में, तो नहीं नाम समाना, भगति दान मोहि दीजिए। देखो, कंचन किने कहे? सोना ने। मेर सुमेर भाकर जितो होनो दे दो। लिख दियो महाराज। कंचन मेर सुमारे गज हस्ती रा दाना, हाथियां रा दान दे दो। अरे किरोड़ गवां ई दे दो दान में, तो नहीं है नाम रे समान। राम जी रे नाम रे बराबर बातां एक री पुगे। अरे राम जी रो नाम लेवो तो आपरो भलो हो जाई। सेवा दो प्रकार री, आ तो साधारण सेवा हुई, दूजी कही है परम सेवा। परम सेवा की है? गुरु महाराज जको आपने साधना बताई है, डांडी बताई है, रस्तो बताई है, उणमें तो बेवणो ही आपरी परम सेवा है। और परम सेवा करने वालो ही मुक्ति और मोक्ष में जाई, नहीं जे मुक्ति मोक्ष में नहीं जा सके। महाराज ने धिन हो, धिन हो। पूर्ण ब्रह्म परमात्मा ने।